बारडे हथा लगल बाहे सजी गुल प्लाजा के वकोड़े वही साने में 79 माण्हू फोत थिया। कमिश्नर कराची वॾे वज़ीर के जांच रिपोर्ट पेश करे छॾी। रिपोर्ट में चयो वियो आहे त ग्राउंड फ्लोर ते गुलन जी दुकान में बारडे हथा बाहि लगी। बाहि 10:15 ते लगी। फायर ब्रिगेड अमले के इतला 10:26 ते मिलियो। फायर ब्रिगेड जी पहिरीं गाड़ी 10:37 ते वाक़े वारे हंध पहुती। मुतासिरनि अखियुनि ॾिठनि शाहिदनि ऐं रेस्क्यू टीम जा बयान कलमबंद कया विया। गुल प्लाजा में बाहि विसाइण तोड़े रेस्क्यू फायर ब्रिगेड जी रिपोर्ट में शामिल। रिपोर्ट कमिश्नर कराची ऐं एडिशनल IG तैयार कई। गुल प्लाजा थाने में औरत समेत वधीक 4 माण्हुनि जी बाक़ियाती सुञाणप थी वई। पुलिस सर्जन डॉक्टर सुमैया तारिक जो चवणु आहे त गुल प्लाजा जे मलबे मां हथायल बाक़ियाती सुञाणप कोसर परवीन, हस्साम मोहम्मद, मोहम्मद अशरफ, मोहम्मद आरिफ तौर कई वई आहे। हींअर ताईं मलबे मां हथायल 27 लाश ऐं बाक़ियाती सुञाणप मुकमल कई वई आहे। 20 माण्हुनि जी सुञाणप DNA ज़रिए सिंध फॉरेंसिक DNA लेबोरेटरी यूनिवर्सिटी में कई वई। गुल प्लाजा साने में गुम थियल 83 माण्हुनि जे हवाले सां 56 ख़ानदाननि जा फैमिली रेफरेंस नमूना गॾु कया विया आहिनि। MQM साफ़ सुथरी सियासत करे संदन ब्लैक मेलिंग में न ईंदासीं। MQM जे मुतालबनि सां को फ़र्क़ु नथो पवे। MQM के अवाम में पज़ीराई नाहे। इहो ई सबबु आहे जो मकानी चूंडुनि में MQM हिसो न वरितो हो। BRT रेड लाइन जा 2 फेज़ मुकमल, टियों फेज़ बि जल्द मुकमल थींदो। कराची में सभ खां वधीक तनक़ीद BRT रेड लाइन ते थी रही आहे। मंसूबे में टेक्निकली सबब करे देर ज़रूर थी, पर हाणे मंसूबो तेज़ी सां मुकमल तरफ़ वधी रहियो आहे। कराची जे शहरनि के बेहतर खां बेहतर सहूलतूं मुहैया करण लाइ लाॻीतो क़दम खया पिया वञनि। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमर जूं मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवणु आहे त ताज़ो ई ट्रांसपोर्ट खाते ताज हैदर ब्रिज मुकमल थियण बैदि अवाम लाइ खोलियो वियो आहे। कोरंगी इंडस्ट्रियल एरिया समेत भरपासे जा शहरी नए रोड ऐं पुल मां सीधी रीत फ़ाइदो हासिल करे रहिया आहिनि। मेयर कराची शहर जी तरक़ी लाइ कमु करे रहियो आहे। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमर पारां रेड लाइन BRT मंसूबे जो दौरो। मंसूबे तहत जारी तरक़ियाती कमनि जो जाइज़ो वरितो। सूबाई घरू वज़ीर ज़ियाउल हुसैन लंजार जी सदारत हेठि सिंध सेंटर फॉर एक्सीलेंस ऑन काउंटरिंग वायलेंट एक्सट्रीमिज़म जे बोर्ड ऑफ गवर्निंग जो पहिरियों इजलास सिंध में इंतिहा पसंदी के मुंह ॾियण लाइ हिकु नओं सूबाई मर्कज़ क़ाइमु कयो वियो आहे। इजलास में मॉनिटरिंग डैशबोर्ड ऐं बाक़ाइदा जाइज़ो सिस्टम तैयार करण जो फ़ैसिलो कयो वियो। सेंटर 2 विंगनि रिसर्च एंड कम्युनिटी एंगेजमेंट विंग ऐं फाइनेंस ऐं IT विंग ते बदल हूंदो। सेंटर पहिरें मरहले में सिंध जे 6 खां 8 ज़िलनि में शुरू कयो वेंदो। इंतिहा पसंदी खां मुतासिर माण्हुनि जी बहाली ऐं समाजी बहाली मर्कज़ी तरजीहुनि में शामिल आहिनि। नौजवाननि, औरतुनि, आलिमनि ऐं अक़लियतुनि लाइ अमन ऐं ॻाल्हि ॿोल्हि जा प्रोग्राम शुरू कया वेंदा। इजलास में 5 सालनि जी स्ट्रेटेजिक रोड मैप जी मंज़ूरी ॾिनी वई। अमरीकी जंगी मशक़ुनि ऐं विच ओभर में सामूंडी ॿेड़नि जी आमद खां पोइ ईरान आबनाई हम्स में फ़ौजी मशक़ुनि जो ऐलान करे छॾियो। अरबी मीडिया मूजिबि ईरान फ़ौजी मशक़ुनि जे हवाले सां नोटम जारी करे छॾियो। नोटम में चयो वियो आहे त आबनाई हम्स जी चौधारी उॾामूं 27 जनवरी खां 29 जनवरी ताईं 25,000 फुटनि खां हेठि न कई वञनि। पासदारनि इनक़लाब जो चवणु आहे त जेकॾहिं अमरीकी जहाज़ ईरानी इलाइक़े पाणियुनि में दाख़िल थियनि था त उहे हमिलो कंदा। अमरीकी सदर घणो कुझु ॻाल्हाईंदो आहे। जंग जो फ़ैसिलो मैदान ते कयो वेंदो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त हिकु सामूंडी ॿेड़ो ईरान ॾांहुं वधी रहियो आहे। उमीद त ईरान असां सां डील करे वठंदो। जून में ईरान जी एटमी सलाहियत ख़तमु कई। ईरान में फ़ौजी कार्रवाई में को बि शहरी मारिजी न वियो। अमरीकी सदर विचें मुदे वारी चूंडुनि लाइ मुहिम जी शुरूआति जो ऐलान करे छॾियो। संदसि चवणु आहे त हू विचें मुदे वारी चूंड सवलाई सां खटींदो। जेकॾहिं हू चूंडूं हाराए वियो त अमरीका घणो कुझु विञाईंदो। सऊदी अरब ईरान खिलाफ कंहिं बि क़िस्म जी अगराई खे रद्द करे छॾियो। ईरान जी सदर मसूद पज़ेश्कियान ऐं सऊदी अरब जे वली अहद शहज़ादे मोहम्मद बिन सलमान विच में टेलीफोनिक राब्तो। ईरानी मीडिया मूजिबि ईरानी सदर मसूद पज़ेश्कियान सऊदी वली अहद सां ॻाल्हाईंदे चयो त ईरान अञा बि जंग खां बचाव लाइ कयल हर क़दम जी आजियां करे थो। ईरान ख़िलाफ़ अमरीकी धमकियुनि सां इलाइक़े में अदम इस्तेहकाम खां सवाइ ॿियो कुझु बि हासिल न थींदो।
वलीअहद मोहम्मद बिन सलमान चयो त सऊदी अरब ईरान खिलाफ़ कंहिं बि क़िस्म जी अगराई खे रद्द करे थो। ईरान ते हमले जी सूरत में हू पंहिंजूं हवाई हदूं या रस्ता फराहम न कंदा। सऊदी अरब इलाक़ाई सलामती लाइ ईरान सां सहकार लाइ तयार आहे। सदर आसिफ अली ज़रदारी ऐं गॾियल अरब इमारात जे सदर शेख मोहम्मद बिन सैद अल निहान विच में अबूज़ेबी में मुलाक़ात। ॿिन्ही मुल्कनि जे विच में पुराणनि ऐं भाइराणनि लाॻापनि खे वधीक मज़बूत बणाइण बाबति ख़्यालनि जी ॾेवट। ॿिन्ही अॻवाननि पाकिस्तान ऐं गॾियल अरब इमारात विच में ॿतरफ़े सहकार जी सभिनी रुखनि जो जाइज़ो वरितो। वापार, सीड़पकारी, तवानाई, इंफ्रास्ट्रक्चर, टेक्नोलॉजी ऐं अवामी राब्तनि समेत मुख़्तलिफ़ शोबनि में नवनि मौक़नि जी ॻोल्हा ते ज़ोर। ख़िते में अमन, इस्तेहकाम ऐं जटादार तरक़ी खे अथी ॾियण लाइ गॾियल अज़्म जो वर्जा कयो वियो। सदर आसिफ अली ज़रदारी सां अबूज़ेबी पोर्ट्स ग्रुप जे इख़्तियारियुनि जी मुलाक़ात। कराची पोर्ट जी तौसी में सहकार वधाइण ते इत्तफ़ाक़। मुलाक़ात में पाकिस्तान में अबूज़ेबी पोर्ट्स जी सीड़पकारी ऐं बंदरगाहुनि जी जदीद इंफ्रास्ट्रक्चर ते ॻाल्हि ॿोल कई वई। सदर मुमलिकत सां गॾियल अरब इमारात जे वज़ीर शेख निहान बिन मुबारक अल निहान मुलाक़ात कई। वादी तेरा में दहशतगर्दनि जी मौजूदगी सबब ऑपरेशन अंटर बणिजी वियो आहे। वज़ीर आज़म जे सलाहकार राणा सनाउल्लाह चयो आहे त वादी तेरा में कंहिं बि वक़्तु ऑपरेशन थी सघे थो। इलाइक़े जे माण्हुनि खे फोर्सिस सां सहकार करण लाइ चयो वियो आहे। वादी तेरा में मंशियात जी हिकु वॾी सनत मौजूदु आहे जिते लॻभॻि 12,000 एकड़ ज़मीन ते भुंग पोखी वञे थी। दहशतगर्द बि मंशियाती वापार मां पैसा कमाइनि था। दहशतगर्दनि ख़िलाफ़ कंहिं बि क़िस्म जी नरमी न कई वेंदी। के बि हुकूमत अहिड़ो तासुर ॾियण जी कोशिश करे रही आहे ॼण खेनि कुझु बि ख़बर न हुजे। फ़ौज कंहिं बि इलाइक़े में शहरी आबादी खे लॾपलाइण जो न चयो आहे। एंटी करप्शन कराची जी अदालत तरफ़ां ज़मीननि जे खातनि में फेरफार ऐं जालसाज़ी केस में शाहिद पेश न करण ते जांच ऑफिसर ते कावड़ जो इज़हार। रेवेन्यू खाते में खातनि में फेरफार ऐं जालसाज़ी करे 1,14,84,000 रुपया रिश्वत वठण वारे केस जी ॿुधणी। असिस्टेंट कमिश्नर एजाज हालेपोटो ऐं शबाना कमल समेत 19 जवाबदार अदालत में पेश। शाहिद पेश न करण ते अदालत पारां जांच ऑफिसर ते कावड़ जो इज़हार। ईंदड़ ॿुधणी ते जांच ऑफिसर खे केस जा शाहिद पेश करण जी हिदायत। मिरिया सिटी भरिसां ॻोठ कासिम खाई वेझो 8 वरे जे नीगर जो फाहो ॾिनल लाश हथ। नीगर जी अली हैदर पुट मोहम्मद ख़ान बिरोही तौरु सुञाणप। वारसनि जो क़ौमी शहारा ते लाश रखी धरणू। फोती नीगर जे भाउ जो चौड़ाए त अली हैदर गुज़िरियल ॾींहं खां गुम हो। ॻोल्हा कई पर संदसि को पतो पइजी न सघियो। सुबुह मज़दूरी ते वेंदड़ ॻोठाणनि ॿुधायो त ॻोठ भरिसां पाणी जी खॾ वटि भाउ जो लाश पियल आहे। पुलिस मूजिबि नीगर जो पंहिंजे अगट सां फाहो ॾिनल लाश खॾ भरिसां मिलियो आहे। हैदराबाद के छलगरी थाने की हद में पुलिस मोबाइल कल्टी 4 जवाबदार फरार। बारोच मोरी वट ब्रेक फेल थियण सबब जवाबदार के खणी ईंदड़ पुलिस मोबाइल कल्टी थी पई। हादसे बाद 4 जवाबदार इमरान महर, खालिद हुसैन, जाहिद और अयाज जमाली फरार थी विया। हादसे के नतीजे में भिटाई नगर थाने के एएसआई यासीन निकारी समेत 3 जना जख्मी। पुलिस मूजिब मटियारी में जवाबदार के खणी अची रहा हुआसीं तो गाड़ी कल्टी थी पई। ऑस्ट्रेलियाई क्रिकेट टीम पाकिस्तान के खिलाफ 3 मैचों की T20 सीरीज़ खेलण लाइ लाहौर पहुची वई। सुभाणे खां पाकिस्तान खिलाफ शुरू थींदड़ T20 सीरीज़ की पहिरीं मैच में ऑस्ट्रेलिया की टीम की अॻवानी ट्रेविस हेड कंदो। ऑस्ट्रेलियाई मीडिया मूजिब कप्तान मिचेल मार्श और विकेट कीपर बैट्समैन जोश इंग्लस के पहिरीं T20 मैच में आराम ॾियण ते गौर कयो पियो वञे।